आसुची लघुचाप आगकू प्रबल छेचिब सोमवार कोरापुट रायगढ़ गजपति जिले में प्रबल वर्षा हेब अन्य जिलागुड़िक कां भां किछि स्थान में स्वल्प वर्षा हेब सेहिपरि आसंता 9 रु 11 तारिख पर्यंत राज्यरू वर्षा उभान रहिब बोली भारतीय पाणीपाग विभाग बा आईएमडी पूर्वानुमान करिछि। तेबे 14 रे उत्तर बंगोपसागर लघुचाप होइपारे बोली कृषि पाणीपागविद डॉक्टर सुरेंद्रनाथ पशुपालक पूर्वानुमान करिसेंति। सोमवार भुवनेश्वर में स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होइपारे पुरी रे पाग मेघमुक्त रहिब। उपरबेला हालुकारू स्वल्प वर्षा होइपारे 8 रु 9 तारिख में गजपति रायगढ़ आभ्यंतरीण गंजाम कंधमाल बरगढ़ देवगढ़ संबलपुर झारसुगुड़ा और सुंदरगढ़ में स्वल्परू मध्यम धरणर वर्षार संभावना रहिछि बोली डॉक्टर पशुपालक आकलन करिसेंति। रविवार सकाल 8:30 रु संध्या 5:30 मध्य राजधानी भुवनेश्वर में पाखापाखि 53 मिलीमीटर वर्षा होइछि। सेहिपरि कटक में 46 मिलीमीटर वर्षा होइता बेले जाजपुर में 20 मिलीमीटर, फुलबाणी में 17 मिलीमीटर, गोपालपुर में 16 मिलीमीटर, खोर्धा और दारिंगबाड़ी में 12 मिलीमीटर वर्षा होइछि बोली भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्र रेकर्ड करिछि। ब्यूरो रिपोर्ट जागृति लाइव मीडिया।